नई तहक़ीक़ में ख़बर पई आहे त धरती जे गोले ते हर हंधु वसंदड़ बरसाति जे पाणीअ में इंसान जा ठाहियलु फोरेवर केमिकल मिलनि था जेके कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ ऐं ॿियनि बीमारियुनि जो सबबु बणिजी सघनि था अल्काइल ऐं पोलीफ्लोरो अलकायल केमिकल असांजी ज़िंदगी जी ज़रूरत वारनि शयुनि में इस्तेमालु थींदा जिन में बाह विसाईंदड़ फोम फ्राइंग पैन ते लॻल नॉन स्टिक तह ऐं टेक्सटाइल शयूं शामिल आहिनि इन्हनि केमिकल्स बाबति ख़्यालु कयो वेंदो आहे त इहे पैकेजिंग गदले पाणी ऐं बुख़ारनि जी सूरत में ख़ारिज थी माहौल ल जो हिसो बणिजी वञनि था स्वीडन जी स्टॉक होम यूनिवर्सिटी ऐं स्विज़रलैंड जी ए टी एच ज़ूरिक यूनिवर्सिटी जे मौकिकनि लेबार्टरी ऐं फील्ड में गुज़िरियल साल दौरान इन्हनि केमिकल्स जी मौजूदगी बाबति तहक़ीक़ कई मौकिकनि दावा कई आहे त हीअ केमिकल एंटार्कटिका ऐं एं तिबत जहिड़ी ज़मीन जे डूरहान इलाइक़नि में बरसाति जे पाणी ऐं बर्फ़ ताईं पुॼी सघनि था हीउ फ्लोरीन मिलियल केमिकल्स इंसानी सिहत लाइ ख़तरनाक आहिनि जिन सां कैंसर मुदाफ़ियाती निज़ाम जा मसइला ऐं ॿियूं बीमारियूं थी सघनि थियूं ही केमिकल ड्रिघे मुद्दे ताईं मौजूदु रहनि था कुझु केमिकल